लइकवा लइकिया में प्यार भई रहे बड़ा बेपना प्यार भवन हम वादा कइले रह सकी जी अब तोहरे साथे संगे और मरबो करम संगे अचानक लइकवा के छोड़ के लइकिया और दूसरा जगह चल जाती है। आदरणीय गायक कलाकार चंदनलाल यादव जी हमरे करेजा का टुकड़ा जेपी भैया करवा शिष्य रहने बहुत बहुत रुपया पुरस्कार दिल मैंने भगवान से प्रार्थना करो कि भैया का आत्मा जहाँ के भटकत के भगवान को आत्मा के शांति दी और बार बार रोया के भैया प्रणाम करो। इस बात का अच्छा लगा जय हो करार भाई लड़की अचानक धोखा दे देती एक दिन लड़का फोन कइले बनी रे आखिर का बात हो कि ना ते हमरा से बोलत रे ना बतिया रे फोन कइले बा हेलो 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 हां ए कहां बाड़ू घरे मानी घरे बाड़ का करत तारू सुतल हई तहर माई का करत तारी छीला तारी हैं कथी रे प्याज तहर बाबूजी का करत तारे खारत तने कथी घास अच्छा तार से मिले खातिर हम वेट करता नहीं आइबो ना चला हो आवाज तारा के ना देखले त हमरा भूख होने लगे रे लइका बोलोले बा लइकिया के जब लइका लइकिया के सामने पड़ल त लइका कहता कि सुनो बोला आखिर का बात रहे का बात बा का कारण बारे का कारण बा जाने के चलते हम फोन करत नहीं त न फोन उठावत रे हां मैसेज के जवाब देता रे न कॉल रिसीव करत रे हां फेसबुक पर फोटो अपलोड करता ना लाइक करता ना कमेंट करता ना शेयर करता व्हाट्सएप भी बोल के रखले बड़वा आखिर का कारण बोल हरी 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 अरे का भई काहे रो तारी कोनो ले लखता ओए कथी रे इनकर लाल का परस है लाल का परस से कोनो ले रही त रोहित ना जरूर कोनो बात बा पूछ परस उरस कोई नहीं खनु ले ना परस से नहीं करे जरूर कुछ अंदर के बात बा का बात बा बताओ कि काहे रो करे एक करे जी का करे जी अब रो हमके भूल जाए अरे भूल जाए के लेके ढूल जाए ओए ओए कहां रे काहे ला रोवा त ये पूछे खातिर अच्छा पैसा दे देला हो ई रुपया दे के का करब करो सब रुपया लेके हम का करब का करो दिन गुजरता है तेरी बात करके रात गुजरती है तुझे याद करके जिस दिल में रहते हो दिल मत तोड़ देना बहुत यकीन है तुम पर अकेला मत छोड़ देना रोहित संदीप राज बसोरिया के धरती से पुरस्कार दिल बनी भैया के हार्दिक हार्दिक स्वागत करब भूले के बात करो तारू आखिर का है बोलो हमर शादी सेट हो गइल आदमी से अरे भैंसा से मिलो ये बोका से अच्छा तते बोका चुप तार शादी सेट हो गइल बा का प्रमाण बा का बात प्रमाण बा बताओ दिखाओ हमरा के पहले प्रिंटर हवा ए जा बोला प्राण पहले हमर शादी के कार्ड अरे शादी के कार्ड होगी तोरा दादी के कार्ड हो रे देखी त सब कहिए लिखल बा इस शादी के कार्ड देता जितना वादा कइले रहू भुला गइलू सब भुला गए हाँ हमर मजबूरी बा अरे मजबूरी बा तो हमरो तो ना जरूरी बा ओए ओए तई बताओ ते छोड़ के चल जीबे बोल हाँ अरे छोड़ के चल जेबू त नाची के बोला लिए चंदन के चाची के अच्छा रिश्ता हलो अच्छा ये लोग रिश्ता बा ए मेरे दोस्त मत करना मोहब्बत किसी से ये दुनिया खफा होगी न जी पाओगे न मर पाओगे तेरी ऐसी सजा होगी आज काली घर बनते हो मजनू इस दामन ठुकराएगा काल का लिखल बुझा देते हैं साफ साफ लिख के भेजी जे अपना बुझाल हम पढ़ देनी है चश्मावा धदल बल्लू आ तनी याद के लाइट भी लागल त प्रॉब्लम होला हमरा हार्दिक हार्दिक स्वागत करब भैया के बन रही प्रॉब्लम काहे रोलू जब हंसावे के ना रहे काहे रोलू जब हंसावे के ना रहे काहे गुनगुनालू जब गावे के ना रहे आज आंसू पोछा तनी एगो प्रश्न बन के मुद्रवा भुवन मुद्रवा आज आंसू पोछा तनी एगो प्रश्न बन के आखिर काहे मोहब्बत कैलू जब निभावे के ना रहे लड़का कहता जा जा तारो त जा जा दिल तो है से लगा के काहेगी
से लगा के का होगी दिल को से लगा के का होई कोई वादा भूला फरमाइश भी था हमारे बिजलपुर पंचायत तुकौलिया के धरती से आदरणीय रमेश साहनी मुखिया साहब जी के तरफ से ये हमरा 500 रुपया पुरस्कार मिलल। भगवान से प्रार्थना करब कि जाना खजाना से रुपया देता नहीं रहुआ। भगवान कहियो कमी मत करी, भंडार के भरे रखियो, खजाने में गुलर के फूल पड़ जाओ। ए महाराज हम तो कहम को वही में गाछे जाम जा। वो कहला रे वही में फरी वही में झरी। ठीक बात तबे नु हमनियो के तनी भोगली भरी। सही कहता लेकिन ए मुखिया जी कि पैसा रहुआ देता नहीं, पैसा लेके का करब जब हमर महबूब हमें साथ नहीं थे। अरे ले मुआबा त पतल गिलास किनाई मर दे। बुनिया ले छिनाई बड़ा खर्चा बा कागज में घड़ी तोरा से हम कह देते ते छोड़ के जेबे नु तोर कहियो पाछे ना छोड़। भगवान से प्रार्थना कर कि ये तकदीर लिखे वाला खुदा बिनती बाय गो एहसान लिख दो हमरा मोहब्बत के तकदीर में हर सुबह मुस्कान लिख दो ना मिले जिंदगी में कबो दर्द इनका चाहे किस्मत में ही हमर जान लिख दो, जान लिख दो चाहे उद्घोषण करता साहब फिर हमरा के 51 रुपया पुरस्कार देकर मनोबल के बढ़ोले बनी बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा लगा रहे। आज हंसा ताड़ू ऊपर वाला देखो करे भगवान विचार करी है जा लइका कहता चुप के रात में मिले हमारा से तू आवत रहू चुपके मिले अरिया आवत रहू चुपके रात में मिले हमारा सतू आवत रहू हो चुपके मिले तू आवत रहू मिठ दिल के बतिया देखिए 1000 रुपया पुरस्कार नयो फुटबॉल क्लब पेनुआ के धरती से हमरा के 151 रुपया के पुरस्कार दिहले बनी बार बार प्रणाम करब समाज के प्रतीक्षा लागल रही। लइका कहता सुने ना बोला दो सजा के बगिया दो सजा के बगिया में जाके दो
दोसरा के बगिया में जाके बेवफा है भुला लगा के का होई कई भुला समय करार पर हमने कहते चलो कब सीताराम बोलो राधे श्याम बोलो